तत्र श्री विजयो भूते ध्रुवानी धर्मदिं मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वाम्यं विश्वते सकलकल्याण भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वेष्वारम्भकारेषु त्रयस्थो वनेश्वरः देवादिशन्तु नः सिद्धो ब्रह्मास्तो जनार्दन विश्वेशवं माधवं दुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशी गुहां गंगां भवानी मर्गर्डिकां वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थ सिद्धये ध्यानार्थे गणेशां